तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवाः लय्। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वः स्वयेत लंच्वनादीम्हसित दकलय् न्हापां जि सूर्यकृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा लसकुस नापं अभिवादन यानाच्वना। नेवाः सरोकार ज्याझ्वलय् नेवाःतय्सं यानावयाच्वंगु थीथी गतिविधि, नेवाःतय्गु सरोकारया विषय, नेवाःतय्गु भाषा, जाति, साहित्य, संस्कृति नापं हरेक सवालयात कयाः सरोकारवाला व्यक्तित्वलिसे सल्लाह वय्केगु थ्व छगू ज्याझ्वः खः। थौं नेवाः सरोकार ज्याझ्वलय् छितः थन तापाक्क यंकेत्यनागु दु। व धइगु चीनया स्वशासित क्षेत्र, चीन दुने लानाच्वंगु छगू ब्यागलं कथंया स्वशासित क्षेत्रया रूपय् विकास जुयाच्वंगु क्षेत्र व धइगु हङकङ खः। तसकं जनघनत्व दुगु थाय् कथं नालातःगु हङकङय् नं नेवाःत दु। विश्वया हरेक थासय् नेवाःत दु, उकी मध्ये हङकङय् नं नेवाःत दु। हङकङय् दुपिं नेवाःतय्सं संगठित जुयाः नेवार संगठन हङकङ धकाः नीस्वनातःगु दु। थीथी कथं गतिविधि यानावयाच्वंगु दु। अथे गतिविधि यानावयाच्वंगु उगु नेवार संगठन हङकङया अध्यक्ष अर्थात् नायः रचना प्रधान नेपालय् झायाच्वनादीगु दु। वय्कः थन झायादीगु दु। वय्कःलिसे वय्कःपिनिगु गतिविधि नापं अनया नेवाःतय्गु अवस्था व हङकङया थीथी पक्षयात कयाः सल्लाहपाखे वनेगु जुइ। रचनाजी, दकलय् न्हापां थौंया ज्याझ्वलय् छितः ज्वजलपा लसकुस यानाच्वना। ज्वजलपा छितः नं। हङकङय् नं नेवाःतय्सं संगठन दय्कातःगु दु जुल। छि अध्यक्ष अर्थात् नायः जुयाः ज्या यानाच्वनादीगु जुल। हङकङ धायेबलय् तसकं जनघनत्व दुगुपति, विकसित जनघनत्व दुगुपति थाय् कथं, शहर कथं नालातःगु दु, जुन चाहिँ चाइनाया स्वशासित क्षेत्रया रूपय् कयातःगुपति थाय्। अन नेवाःतय्सं संगठन दय्केमाःगुपति आवश्यकता गथे यानाः महसुस जुल, थ्व संगठन निर्माणया दकलय् न्हापां खँ कनादी ला? दकसिबय् न्हापा चाहिँ थ्व नेवाः समाज स्थापना जुइ न्ह्यः हे चाहिँ मेगु जनजाति मेपिनि चाहिँ राई, लिम्बू, मगरतय् चाहिँ थःथःगु हे संस्था जुयाच्वन। अले झी नेवाःतय्सं नं झी नं छगू संस्था दय्कूसा झी जनजाति, झी कल्चर दक्व म्वानाच्वनी का हिसाबं चाहिँ जिमिसं नं छगू संस्था दय्केमाः थें आवश्यक जुल। अले 2005 य् चाहिँ जिमिसं थुके संस्था चाहिँ स्थापना यानागु। सन् 2005 य् चाहिँ स्थापना यानादीगु जुल। दर्ता याना। विधिवत रूपमा अनयापति प्रशासन कथं, अनया कानुन कथं दर्ता याना। हजुर। औपचारिक रूपमा चाहिँ संगठन निर्माण यानादीगु। याना। अबलय्निसें नेतृत्वया ल्याखं चाहिँ लगातार रूपमा छिगु हे खः कि गथे खः? मखु, हिला वनाच्वंगु गथे खः? जि चाहिँ अध्यक्ष जु चाहिँ 2016 य् तिनि, आः 1 वर्ष बाकि दनि। हजुर। न्हापा चाहिँ जि सदस्य रूपय्। ज्यू। अले गुलि मनूत थ्व संगठनय् सक्रिय जुयाच्वंगु दु नेवार समाज हङकङय्? हङकङय् चाहिँ लगभग चाहिँ 500 ति नेवाःत दु। 500 नेवाःतय् चाहिँ जिमि कार्य समिति चाहिँ 11 जना, 11 म्ह दु। अले मेपिं सदस्यत नं दु? सदस्यत नं दु। सदस्य झी नायः जि जुल, निम्ह उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कोषाध्यक्ष, सहकोषाध्यक्ष, अनं लिपा चाहिँ प्यम्ह चाहिँ सदस्य तयेबलय् चाहिँ 11 जना ति दु। गुलि मनूत संगठित जुयाच्वंगु दु? सदस्य, साधारण सदस्य कयाः नेवाःत करिब 500 ति दु धायेबलय् गुलि ति मनूत थ्व चाहिँ समाजय्, नेवार समाज हङकङय् चाहिँ संगठित जुयाच्वंगु दु, जोडे जुयाच्वंगु दु, गथे खः? थ्व 500 झी चाहिँ नखःचखः जुइबलय् 500 हे मनू चाहिँ गुबलें दु, गुबलें मरु मखु ला। तर मेम्बर कयाच्वंच्वंपिं चाहिँ लगभग चाहिँ 200, 200 जति दु का, मेम्बर कयाच्वंपिं चाहिँ। धायेबलय् बच्छि, करिब करिब बच्छि दइ थें चाहिँ मनूत संगठित जुयाच्वंगु दु जुल। ज्यू। आः जिमि नखःचखः जुइबलय् उलि मनू चाहिँ झायादी का। सामान्यतया नेवाःतय्गुपति खँ ल्हाइबलय् छु धाइ धाःसा, नेवाःतय् संगठन दय्के अःपु, जब दय्के धुंकी अन कचमच जुयाः थःथः विभाजित जुइ धइगु चिज नेपालय्पति अभ्यास, नेवाःतय् संगठित जुयाच्वंगु, अन अझ संगठनया दथुइ चाहिँ अझ समस्यात दु ला? छकः निकः ला जुइ मखु ला, छकः निकः चाहिँ थथे यायेमाः, थथे यायेमाः का पिने नं धइबलय् चाहिँ नायः जू हिसाबं चाहिँ दक्वसिया खँ न्यनेगु ला ज्यू ज्या हे जुल। आः इमिसं अनंलिसं धइगु चाहिँ छकः निकः चाहिँ मिले नं जुइ, मिले नं मजुइबलय् मिले जू खँ चाहिँ अन ग्वाहालि काये जिमिसं। अले मजू खँ चाहिँ थः हिसाबं हे याइबलय् चाहिँ कचमच अपाय्सकं मजू जिमि। नेतृत्व स्वयेगु लागि नं अझपति समस्या मरु? समस्या मरुनि, आःतक चाहिँ मरुनि। सर्वसम्मतिं चाहिँ हरेक चिज चाहिँ जुयाच्वंगु जुयाच्वंगु दु। चुनाव यायेमाः, अथे याये मेपिन्थें हे यायेमाः चाहिँ मरु का जिमि। आः हङकङय् पति नेवार समाज गु दु, छिं नेतृत्व यानाच्वनादीगु दु, व समाजं चाहिँ छु छु ज्या याइ ले, अन गज्याःगु ज्या यानाच्वंगु दु? दक्वसिबें पहिला चाहिँ थ्व नेवाः समाज स्थापना यायेमाःगु कारण चाहिँ छाय् का धाःसा जिपिं आः परदेशय् च्वनागु जुल। आः थ्व झी थःगु देश नेपालय् वयाः नखःचखः मानय् याये मखं। मस्त मस्त न्हू जेनेरेसन जन्मे जुयाच्वन। इमिसं ला मस्यू नि, मोहनी, स्वन्ति, गय् याना गथे याइ का मस्यू। थः थः झीगु कल्चर म्वाकेगु हिसाबं नं भेषभूषा, कल्चर, भाषा म्वाकेगु हिसाबं चाहिँ नेवाः समाज माःगु खः। नसा समाज जिमित ला अन ला हङकङय् ला माःगु मखु नि, हला। तर झीगु भाषा म्वाके माल नि, संस्कार म्वाके माल, झीगु खाना म्वाके माल, उगु हिसाबं नं झी चाहिँ नेवाः समाज चाहिँ माःगु जिमित यक्व जरुरी ठाने जुया व टाइमय् चाहिँ। माःगु कथं चाहिँ आवश्यकता जुया चाहिँ छिकपिन्सं चाहिँ थ्व संगठन निर्माण यानादिल, दय्कादिल। व संगठन गज्याःगु ज्या यानाच्वंगु दु ले आः चाहिँ अन? आः तक जिमिसं यानाच्वनागु मोहनी नखः, मोहनी नखः जुल, अन स्वन्ति, म्हपुजा, म्हपुजा न्हापा चाहिँ जिमिसं प्यम्ह न्याम्ह च्याम्ह जक याः, थौंकन्हय् चाहिँ जिमिसं 55 जना चाहिँ म्हपुजा याना, अनं लिपा यःमरि पुन्हि, आः थ्व न्हू जेनेरेसनत यःमरि मतलब छु व स्यनीगु हिसाबं यःमरि पुन्हि यानाच्वना। अले नेवाः डे, वर्षय् चाहिँ प्यंगू कार्यक्रम चाहिँ अनिवार्य यानाच्वनागु दु का। अले व गु ज्याझ्वःत यानाच्वना, उके सहभागी चाहिँ हङकङय् दुपिं करिब करिब दक्व नेवाःत सहभागी जुयाच्वंगु दु? नेवाःत ला दक्वं दु। व बाहेक नं जनजातिपिं, राई, लिम्बू, गुरुङत, अनपिं नं, अनपिन्सं ला फोन याना याना छिमि भ्वय् गुबलय्, छिमि कल्चर गुबलय्, जिमिसं स्वये दःसा ज्यू। अले अनपिनि कल्चर जुबलय् लाखे हइदिसँ, धिमे भुस्या ज्वनाः झाइसँ, इमिसं चाहिँ जिमित चाहिँ इन्भाइट नं याः का। हजुर। अले गुकथं ज्याझ्वःत छिकपिन्सं यानादी, व ज्याझ्वः यानादीबलय् चाहिँ खुल्ला रूपं यानादी कि गज्याःगु थासय् यानादी, अप्वः याना? अप्वः याना मोहनी नखः चाहिँ खुल्ला ओपन थासय् जुल। म्हपुजा चाहिँ जिमित चाहिँ दुने फेतुना यायेमाःगु ज्या चाहिँ रेस्टुरेन्टय् यानाच्वना का आः तक चाहिँ। अले मेगु यःमरि पुन्हि नं रेस्टुरेन्टय्। गुबलें पिने, गुबलें मौसम स्वया, वा मवइ थें च्वंसा चाहिँ पिने जुल, वा वइ थें च्वं, मौसम जुल दुने इन्डोर यानाच्वना। अले गुलि मनूतय्सं थ्व चाहिँ गतिविधि संलग्न जुयाः सय्कू थें, संगठित जुइ थें या चाहिँ व कारणं यानाः चाहिँ थःपिनिगु चाहिँ जीवनय् या थः मस्तय्त फाइदा जूपति, उकी लिच्वः गज्याःपति लानाच्वंपति महसुस याः ले? थ्व चाहिँ झी नेवाः समाज का धइबलय् चाहिँ दक्वसिबें पहिला चाहिँ नेवाः धइबलय् चाहिँ काठमाडौं च्वंपिं जक नेवाः मखु कि, नेवाः धइबलय् दक्वसिया नेवाः भाय् ला मसः अन, पाल्पा, स्याङ्जा च्वंपिं, पिने पिने च्वंपिं दु। अले नेवाः धाःसा चाहिँ इमिसं चाहिँ ओहो, नेवार समाजले गरेको कार्यक्रम जानुपर्छ हामी धकाः चाहिँ इमि चाहिँ दक्वं झाइदी का। जिगु चाहिँ मेन उद्देश्य चाहिँ छु धाःसा चाहिँ नेवाः पूर्व पश्चिम 14 अञ्चल 75 जिल्ला च्वंपिं चाहिँ छथाय् छगू छाना मुनि चाहिँ पहिला मुंकेगु नेवाःत। मुंके धुंकाः मस्तय्त इमित कल्चर स्यनेगु झीसं म्हपुजा याये मण्डप च्वये सय्केगु मस्तय्त। पुजा याये सय्केगु, यःमरि दय्के सय्केगु, बिस्तार बिस्तार स्यना कल्चर। अले मस्त नं अग्रसर जुयाच्वंगु दु का, जस्तो जिगु म्ह्याय् नं आः मण्डप मिण्डप च्वः वइ। फुक्कं सय्काच्वंगु दु। आः हाकु पर्सि स्यने सल मस्तय्सं। अले अन च्वनाच्वंपिं नेवाःत उपाय् नं गज्याःगु कथंयापति च्वनाच्वं, अनयापति व्यवसाय ल्याखं, इमिपति अन जीवनस्तर, इमिपति अन भूमिकात गज्याः गज्याःपति प्रशासन लगायत मेमेगु थासय् नं दु ला कि, व्यापार व्यवसायलय् जक दु ला कि गज्याःगु कथं स्थिति दु नेवाःतय्? नेवाःत चाहिँ अप्वः यानाः व्यापारय् दु। अनं लिपा चाहिँ व्यवसाय व अफिस लाइनय् नं, अफिस लाइन, कन्स्ट्रक्सन लाइन, अब थःथःगु क्षेत्र, एजुकेसन हिसाबं चाहिँ गुपिं चाहिँ रेस्टुरेन्ट लाइनय् जुल, ज्या याःगु, गुपिं थःगु हे खोले यानाच्वनाच्वंपिं यक्व दु, ट्राभल एजेन्सी, अथे। अनयापति हे चाहिँ औपचारिक रूपमा न्ह्याबलें अन च्वनीपिं अजबी मनूत यक्व दु ले कि या चाहिँ वया चाहिँ ज्याया लागि जक अन वनाच्वंपिं अप्वः दु कि गथे दु स्थिति? मखु, अन हे च्वनीपिं जक। ओहोरदोहोर याइपिं ला व्यापारीत जक जुल, गुबलें गुबलें जक झाइदी। तर जिमि थ्व नेवाः समाजय् झाइदीपिं चाहिँ अप्वः यानाः अन हे च्वंपिं आइडी होल्डर हे। धायेबलय् अन चाहिँ अप्वः यानाः थः हे छेँ दय्काः च्वनाच्वंपिं? अप्वः यानाः थः हे छेँ, कन्टिन्यू हे च्वनाच्वंपिं जक दु का अन। अले गुकथंयापति गतिविधि छिकपिन्सं यानादी, नेवाःतय्त मस्तय्त नं स्यनेगु लागि धकाः धयादिल नि। हजुर। अन च्वंपिं नेवाःतय्सं थः मस्तय्त गुलि तक नेवाः भाय् ल्हाःगु ले? यक्व कम। छाय्धाःसा पिने जिं न्हाचः नं धयादी, पाल्पा च्वंपिं, स्याङ्जा च्वंपिं नेवाः भाय् ल्हाये हे मसः का। नेपाली भाय् बल्ल तल्ल व तता, निनि, अजि व छौ निगू तक तक हाली धाइ इमिसं मखु ला। अले इपिं चाहिँ यक्व इन्ट्रेस्ट का पिने च्वंपिं, झी काठमाडौं च्वंपिं स्वयां नं पिने च्वंपिं चाहिँ यक्व इन्ट्रेस्ट का। वयात चाहिँ इपिं चाहिँ यक्व इन्ट्रेस्ट। तर जिमिसं चाहिँ काठमाडौं च्वंपिं, थ्व हरसिद्धि च्वंपिं जुल, जिपिं थन यलय् येँ च्वंपिं फुक्कं मिले जुयाः चाहिँ जिमि स्यूपिसं चाहिँ अप्वः यानाः चाहिँ नेवाः भाय् खँ ल्हाये, खाना नं छ्वय्ला छिला दय्का जिल ला, आलछ्वं, लैंसुकु दय्काः नं इमित क्यने हाम्रो खानाहरू यस्तो यस्तो, मस्तय्त नं बच्चाहरू यस्तो यस्तो खाना छ का इमित क्यने, इपिं इन्ट्रेस्ट, यक्व इन्ट्रेस्ट। अले छम्ह निम्हस्यां छु धाःसा, रचना दिदी, नेपाली भाषा चाहिँ मलाई सिकाइदिनुस् है धकाः धयाः चाहिँ यक्व फोन वःगु दु का। हजुर। अन भाषा स्यनीगु अयो कक्षा ला आः तक मरुनि, आः तक मरुनि। आः चाहिँ याये धकाः बिचाः यानाच्वनागु दु का। छिगु थ्व कार्यकालय् चाहिँ छिं यायेगु सोच चाहिँ बिचाः यानाच्वनागु दु। हजुर। दय्कादिउ जुल। आः गुकथंयापति चाहिँ व हङकङय् च्वनाच्वंपिं नेवाःत दु। हङकङय् च्वनाच्वंपिं नेवाःत व अन वनाच्वंपिं मेपिं आदिवासी जनजातित, समग्र नेपालीत धकाः धायेमाल धाःसा नेवाः बाहेकपिं मेपिं, तुलनात्मक रूपं अनयापति आर्थिक अवस्था, इमिगु लाइफस्टाइल गथे गुलि भिन्न दु? नेवाःतय्पति स्थिति तुलना यायेबलय्? दक्व कम्पेयर यायेबलय् बराबर हे फुक्कं। अथे भिन्नता चाहिँ मरु। दक्वसिनं चाहिँ बांलाक चले जुयाच्वंगु दु। बांलाक चले जुयाच्वंगु दु। छगू धयादिसँ, थ्व हङकङ धइगु थाय् गज्याःगु धकाः न्यन धाःसा छिं छु धयादी? हङकङ धइगु थाय् ला छगू टापुलय् दय्कातःगु छगू शहर जुल। अप्वः यानाः चाहिँ अन व्यापारया सेन्टर जुल। व्यापार सेन्टर। थः चाहिँ म्ह बल्लाकेमाः, कमाइ याःथाय् चाहिँ 24 घण्टा, 48 घण्टा ज्या याःसां जब चाहिँ व काउन्ट याइ मखु, थुलि घण्टा का मेथाय् याइ नि हला, मेगु देशय्। हङकङ चाहिँ मरु का। 1 घण्टा मद्यंसे ज्या याःसां ज्या यायेगु चाहिँ चान्स दु का अन चाहिँ। कमाइ याः चाहिँ यक्व ज्या याये फत धाःसा याये फत धाःसा चाहिँ पाइलाया पिसे तिबः दु का। तर वनेत ला थाकु जुइ नि। वनेत चाहिँ यक्व थाकु आः चाहिँ। कारण छु खः? कारण चाहिँ आः थ्व न्हापा ला यक्व हङकङ वनाच्वंपिं चाहिँ ल्याहां मवः अवस्थाय् रिफ्युजी जुयाच्वन, गुपिं चाहिँ आः डोमेस्टिकय् वनी, छुके वनाच्वंपिं, इपिं ला 2 वर्ष धुंकाः ल्याहां वयेमाः वनी, कि मखुसा न्यू कन्ट्र्याक्ट यायेमाः, मयासें अन हे च्वनाच्वनी, पासपोर्ट खुनाच्वनाच्वंगु कारणं चाहिँ भचा भचा कन्ट्रोल याःगु हङकङ सरकारं चाहिँ। अब चाहिँ तसकं जनघनत्व दु धकाः धाइगु थाय्। व चाहिँ मनूत यक्व दु धाइगु थाय्। यक्व दु। तसकं ततःजाःगु छेँ दुगु थाय् धाये ला हङकङ धकाः मनूतय्सं लुमंकी। छु खः, यक्व हे ततःजाःगु छेँ, यक्व हे अजूगु थाय् खः, मनूत छेँ छेँ जक जुया जुइगु खः कि गथे खः ले? छेँ छेँ, छाय्धाःसा व छगू टापुलय् दय्कूगु चाहिँ थाय् जूगुलिं चाहिँ, थाय् सीमित जुल। सीमित जुल। अले व जमिन चाहिँ कम जूगुलिं चाहिँ छेँ तःखा दनेमाःगु कारण चाहिँ व का। ततःजाः जुइक चाहिँ दनेमाःगु। हजुर, ततःजाः। दनेमाःगु। दनेमाःगु अवस्था का। जमिन कम जूगुलिं। अप्वः यानाः अले नेपालीत मध्ये नं चाहिँ छु जातिपिं अप्वः दु? नेवाःत नेवाःत यक्व कम, यक्व कम का नेवाःत चाहिँ। दक्वसिनं अप्वः दुपिं मगर, गुरुङ, राई, लिम्बू, इपिं चाहिँ यक्व दु का। अले अनंलिपा नेवाः, बर्मूत। इपिं अप्वः दु, अले नेवाःत कम जूगु कारण त छु खः ले? आः झी थन नेपालय् ला, नेपालय् नेवाःतय् जनसंख्या यक्व कम नि हला। आः निम्हतिपू नं छम्ह मचा जक दय्केगु चलन वयेधुंकल, छेँखा पतिकं थन जि काठमाडौं नं, आः थ्व मोहनीबलय् वइबलय् छेँखा पतिकं जिगु हे छेँय् छम्ह छम्ह मस्त दु किजापिं नं। चाहिँ आः आर्थिक अवस्था नं धाये, समय अभाव नं आर्थिक अवस्थाया कारण नं जुइफु। राई लिम्बूत चाहिँ निम्ह स्वम्ह मस्त दइच्वनी, झी चाहिँ जनसंख्या कम जुल। थन नेपालय् नं कम हे खने दु जनसंख्या। हजुर। अले पिने पिने च्वना स्वयेबलय् चाहिँ नेवाःतय् भाषा, नेवाः संस्कृति, नेपालय् पति गथे दु धकाः चाहिँ ठ्याक्क बिचाः यायेबलय् छिकपिन्सं गथे खंकादिया? हङकङय् च्वनाः नेवाः भाय्, नेवाः संस्कृति, नेवाः समाज गन थाय् लाक दु काठमाडौंलय्, अर्थात् नेपालय् गन थाय् लाक दु, छु अवस्थाय् दु धकाः चाहिँ बिचाः यायेबलय् गज्याःगु महसुस जू? झी हङकङय् च्वनाः थन नेपालय् बिचाः यायेबलय्, गुलि जिपिं हङकङय् चाहिँ थ्व नेवाः समाज, नेवाः भाय्, नेवाः संस्कृति गुलि जिमिसं म्वाकेत सना, जिं चाहिँ थन चाहिँ उलि मखं का। थन नेपालय् चाहिँ यक्व हे कम का। छाय्धाःसा छम्ह निम्ह जिमि सेसःत पासापिं दु श्रेष्ठ। हाकु पर्सि सिन्यु मखु ला छिमिसं, थ्व ज्यापुतय् वसः झीसं सिन्यु मखु का, छम्ह निम्हस्यां एन्सर नं बिल। छाय् झी थन काठमाडौंलय् नेवाःत यक्व दु नि। यक्व दु नि, फसं झीसं थःयु नेवाः भेषभूषा झीसं थन व याये मखंनि। जस्तो राई लिम्बूतय् ला छम्ह, राई लिम्बू धाल कि छगू हे ड्रेस समान जुइ नि, थन चाहिँ झी मरु का नेवाःतय् नं। थ्व ज्यापुतय्सं जक सिनेमाः हाकु पटासी, सेसःतय्सं सिने मज्यू, उरायतय्सं सिने मज्यू धइ। अझ नं थ्व जुन न्यारो माइन्ड कन्सेप्ट दु नि, व चाहिँ चेन्ज याये माःनि का दक्वसिनं पहिला। जिगु बिचारं। अनंलिपा चाहिँ झी मस्तय्सं नं थन बोर्डिङ स्कुलय् ब्वंकल, एजुकेसन थौंकन्हय् न्यू जेनेरेसन हिसाबं ला एजुकेसन बिया माल। तर छेँय् चाहिँ इङ्ग्लिस भाय् अप्वः ल्हाये, मम ड्याड धाय्क्यू, मखु ला, बाजे बज्यैत मां बा धाय्क्यू। चाहिँ छेँय् नं हे झीसं सुरुवात यायेमाः नेवाः भाय् म्वाकेत। बा मां का सःति, बा मां धाःबलय् बांमलाः ला मखु नि, अजा अजि का सःति छगू टिपिकल नेवार झर्के जू नि, जिगु बिचारं उलि चाहिँ जुइमाः थें च्वं का। छाय् छेँय् मां बौ नं नेपाली खँ ल्हासेंलि ला मस्तय्सं सइ हे मखुत नि। आः थ्व 20 वर्ष धुंकाः ला झी नेवाः सब भाषा धइगु हे लोप जुयावनी का, थथे जुयाः चाहिँ। संस्कृति भाषा लोप जुइ, मोहनीबलय् थ्व नखःचखः नं जुइ मखु। अले क्याटरिङ अर्डर याइ, पिज्जा बर्गर वइ थें च्वं का। थज्याःगु संसार दय्के, गन छ जि सिबें सुम्ह दइ। थज्याःगु संसार दय्के, गन छ जि सिबें सुम्ह दइ। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ताःत्वाः इलय्। सुथसिया 5 ता 50 ताः इलय् न्हिनेसिया 12 ता ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवाः लय्। नेपालीपट्टि व चाहिँ छिकपिन्सं अन च्वना बिज्याःबलय् थन माःगु कथं थन च्वंपिन्सं मयाः, मयाः, यक्व मयाः नि। धिचिचि कथंपट्टि छिकपिनिगु भनाइ जुल। भनाइ हजुर। जिगु चाहिँ, छिकपिनि मखु, जिगु चाहिँ व्यक्तिगत भनाइ चाहिँ। थन वयाः चाहिँ नेपालय् वयाः थ्व खँ तयेबलय् थन नेवाःत न्ह्यलुवाःत धाये या नेवाःत व सम्बन्धित मनूतय्सं छितः गज्याःगु लिसः ब्यू ले? नापलाइबलय् अन्तर्क्रिया ला जुइ जुइ, न्ह्यसः लिसः सहलह ला जुइ जुइ, धायेबलय् गथे प्रतिक्रिया वः ले? आः धइबलय् मस्तय्सं ल्हाये मानय् जुइ मखु भाय्, जिमिसं ला ल्हानागु खनि ल्हाये मानय् मजू। स्कुलय् नं भचा ततःमतः जुइ हं। झीसं ला स्वंगू प्यंगू भाय् ल्हायेमाः, अफकोर्स जुइ ततःमतः। खेँत छकः ल्हाना स्वल झीगु भाय्, इमि नं जुइ नि। तर लिचिली मज्यू का थ्व भाय् चाहिँ। छेँय् नं झीसं मां बौपिसं हे थ्व चाहिँ कन्टिन्यू यानादिकेमाः थें च्वं का। धइबलय् अथे धइबलय् जिमि मांयात नं हाकु पर्सि सिने मखु ला मां, गन जापानीतय् वसः झीसं सिने मज्यू का धइगु। जिगु छेँय् थ्व एन्सर वल का मांपिनिगु नं। धइबलय् चाहिँ झी चाहिँ अझै यक्व हे लिपा तिनि। धले झी एक त जुया वनाच्वंगु मरु, व चाहिँ छम्हेस्यां मेम्हेसित स्वीकार मयाः, मयाः। इमिपट्टि चिजत अस्वीकार यायेगु कथं इमिपट्टि मानसिकता चाहिँ थन स्वनिगलय् अर्थात् नेपालय् चाहिँ दुरु चिज छिगु चाहिँ धापू जुल। हजुर। अले भाय्‌या सवालय् नं चाहिँ भाषा नं चाहिँ थन थ्व हे अवस्था जुल धाःसा स्वंगू प्यंगू दशक लिपा चाहिँ तनावनी धइगु चिज तनावनी जुल। थन मां बौ बाजे बज्यैतय्सं नेवाः भाय् ल्हाये सः नि, थुलि ल्हाये सः प्यम्ह मां बौ बाजे बज्यै प्यम्हेस्यां ल्हाये अनिवार्य नि हला। अफकोर्स दक्वस्यां सः नि त मां बौ बाजे बज्यै नं। थ्व हे प्यम्हेस्यां हङकङय् ल्हाये खःसा ला मस्त फुक्कस्यां हे ल्हाइ का हङकङय् चाहिँ। छाय्धाःसा अन ला मां बौ नं मसः जुयाः ला मस्तय्सं करं नेपाली भाय् ल्हाये सके माल। थन ला मां बौ नं सः नि। सः हिसाबं ला मस्तय्त ला स्यने माल नि, छेँय् छकः ला ल्हाये माल व भाय्। मरु। धइबलय् झी ला यक्व हे पिछे जुइ नि। आः झी हङकङय् स्वइबलय् लिम्बूतय् ला थपाय्‌धं छेनय् लुस्वां थें तयाः जुइ। झी आः थन नेवाःतय्सं हाकु पर्सि सिनाः लँय् तक जुइ, निउरात तक जुइ मछाः धइ। झीगु कल्चर खः नि, झी छाय् मछालेमाः? लं सुरा फिरा झीगु हाकु पर्सि सिनाः वनेत झी मछालेमाः मखु नि। जिगु बिचारं चाहिँ। अन च्वना चाहिँ हङकङय् च्वना चाहिँ हाकु पर्सि सिना दल गौरव महसुस जू। याबलय् चाहिँ गज्याःगु महसुस जू? दल यक्व गौरव, जि नेवाः का सिक्क गौरव महसुस याना जिं चाहिँ। मेमेपिन्सं अथे महसुस या? यक्व। नेवाःतय्सं। यक्वस्यां हे। अब छम्ह निम्हस्यां ला जन्तर जिन्तर मंगलसूत्र क्वखाइ नि, छाय् जन्तर क्वखा, छाय् मंगलसूत्र, झी व तायामा क्वखा। न्यापु सिकः दुप तया जू, झी नं तिसा दुने नेवाःतय्। त्यो बरु याना ति। आः थन काठमाडौं च्वंपिं नेवाःतय्सं अप्वःस्यां जन्तर, नौगेरी, मंगलसूत्र दय्का झीगु तिसा मखु नि। त्यो ले बरु थःगु संस्कृति झल्के जूपिं तिसा त्यो। जिगु चाहिँ भनाइ व का। अले आः गुकथंयापट्टि हङकङयापट्टि वातावरण दु, आः थन चाहिँ छिं ला निगू वातावरण नं स्यू जुल, हङकङयापट्टि समाज, अले काठमाडौंलय् थन हे हुर्के जूगु हिसाबं थनयापट्टि समाज। तबले चाहिँ न्हापासिबें चाहिँ गुलि चेन्ज जुयाच्वंपट्टि नेवाःतय्‌पट्टि भावना, नेवाःतय्‌पट्टि चाहिँ संस्कृति गुलि परिवर्तन त वयाच्वंपट्टि महसुस याना थ्व छगू निगू दशकया दुने यक्व चेन्ज जुयाच्वन। जिं ला चेन्ज जुल धाःसा मखं। पुलांपिं चाहिँ कन्टिन्यू यायेत चाहिँ सनादिबे दु, जस्तो छेँया बाःपिं जुल, थथे याये माःका जुयाच्वंगु दु। तर छय्‌पिन्सं चाहिँ अब मोहनीबलय् झी न्हापा गुन्हु झिन्हु भ्वय् नइ, बजि नइ ला। आः मस्तय्‌सं, गुलि बजि नइ, कति चिउरा खाने, भात पकाउनु न का धायेगु ला मस्तय्‌सं। अपाय्‌सकं चेन्ज चाहिँ जू थें मच्वं का। त चाहिँ। अले आः चाहिँ हङकङय् नं चाहिँ थ्व नेवाः भाय्‌प्रति, नेवाः कल्चरप्रति चाहिँ संगठित जुया न्ह्यवनेमाः, छुं यायेमाः, अन नं म्वाकेमाः धकाः धाइपिं मिजंत नं मिस्त नं दइ। तुलनात्मक रूपय् मिस्त अप्वः दु कि मिजंत दु कि थुके चाहिँ चासो तइपिं गथे दु? बराबर हे। मिस्त नं, मिजं मिस्त निम्ह बराबर। चासो बराबर हे। मिजंत छेँ नं पिहां वइ, छ्यला छ्यला वालादी, मिस्तय्‌सं जिमिसं तःति जुइ, सिक्क न्ह्यइपुसे जिमि हङकङय्। अले अप्वः यानाः अन चाहिँ मिजं मिस्तपिन्सं ज्या याइगु, मिस्तय्‌सं ज्या याइगु, मिजंपिन्सं ज्या याइगु भिन्न भिन्न कथं दु कि गयो गथे खः? व्यवसाय ल्याखं ज्या याइगु। ज्या याइगु बराबर हे वन। मिस्त छेँ च्वनी हे मखु, फुक्कं बराबर हे पिने। पिने नं बराबर हे। बराबर हे। छेँ नं पिने नं बराबर। श्रमयापट्टि वइगु मूल्यांकन, वइपट्टि चाहिँ वइपट्टि ध्यबा नं बराबर हे, अथे बराबर हे, हजुर। कि भिन्न दु? अब व ज्या स्वया वनी का, मिजंतय् भचा थाकु ज्या छ, इमि भचा अप्वः जुइ, झी मिस्तय् भचा हल्का ज्या जुलिं भचा कम हे जुइ का। तलब चाहिँ। तलब चाहिँ व कथंयापट्टि। भचिचा कम का मिस्तय् चाहिँ। अले गु हङकङय् च्वनाच्वंपिंपट्टि नेवाःतय्‌सं ज्या याइपट्टि विशेष यानाः व्यापार व्यवसाय अज्याःपट्टि चिज ज्या चाहिँ याइगु जुल। व बाहेक नं मेगुपट्टि ज्या याइगु चिज मनूतय्‌सं अन वनाः चाहिँ इन्ट्रेस्ट तइ हे मखु, मेगु याये थाय् नं मरु खः कि गथे खः? अप्वः नं व्यापार व्यवसाय, आः जि चाहिँ रेस्टुरेन्ट लाइनय् खः। जि चाहिँ इटालियन सेफ यानाच्वनागु दु। 10 घण्टा ज्या यानाः चाहिँ छेँ थ्व, लेडिज, मिसा जूलिं चाहिँ छेँ नं ज्या याये माल। अन 10 घण्टा पिने नं ज्या याये माल। मखु ला, अन संघ संस्था यानाच्वनागु दु का याना। 10 घण्टा ज्या यायेबलय् धायेबलय् चाहिँ यक्व खः नि, 10 घण्टा। 10 घण्टा कन्टिन्यू। नेपालय् याइबलय् चाहिँ सामान्यतया 5-6 घण्टा ज्या याइ। जिमि 10 घण्टा। कन्टिन्यू मयाइ। मिजनतय् ला अझ 12-14 घण्टा जुइका मिजनतय् यायेमाःसा अझ। ज्या चाहिँ उलि कन्टिन्यू हे। 10 घण्टा, जिमि मिस्तय् ला 10 घण्टा का, 8 घण्टा, 9 घण्टा, 10 घण्टा। व हे कथं आम्दानी नं चाहिँ? आम्दानी नं बांलाः का। आः जिमि मिस्त चाहिँ भचा थाकु का, छेँ ज्या नं याये माल, सुथय् बहनी जा थुइ माल, छेँ ज्या याना, अले पिने आः 10 घण्टा अफिस ज्या याना, अन हानं संघ संस्था टाइम बी माल। भचा थाकु का मिस्तय्। काठमाडौं उपत्यकाय् थ्व स्वनिगःया खँ ल्हायेबलय् मनूतय्सं फोहोरया निसें कयाः थन चाहिँ प्रदूषण दु लगायतयापट्टि गुकथं खँ दु, पुलांगु थाय् थन फोहोर जुयाच्वन धइगु चिज कथं हङकङ थें ज्याःगु थासय् च्वनाबलय् थनयापट्टि वातावरण, थनयापट्टि प्रदूषणयापट्टि गथे ताः छित चाहिँ गज्याःगुपट्टि थ्व थाय् तसकं हे चाहिँ व्यवस्थित जुया थें जू ला धइगु चिज अन महसुस जू कि गथे ताः? जि ला थ्व राजनीतिक ला दुहां मवना नि मखु ला। प्रदूषणयापट्टि थ्व वातावरण थ्व चाहिँ वातावरण आः थ्व ला गय् का धाःसा जिं थन खनागु चाहिँ दक्वं चाहिँ देशत नेतात ब्वःबिया नं मज्यू, जनता नं अग्रसर जुइमाल। झी चाहिँ थः कःसि ब्वपुइ धुदुगः कुने पिखालु खिंका वायंके चलन दु। मखु ला। थःगु छेँ चाहिँ सफा याये, पिने चाहिँ लँय् फोहोर छां ज्यू का, व चाहिँ मखु। आः झी हङकङय् चाहिँ आइसक्रिम न्याः वंसां पसलय् वंसां 1, 1 भन्दा 2, 2 भन्दा 3 जक सरर लाइन च्वनी का। अन पुलिस नं दइ मखु, ट्राफिक नं दइ मखु, लाइन बस का धाइ मखु। तर थःगु दिमागं सोचे यानाः 2 भन्दा 3 जुल कि लाइन च्वनेमाः का जिमिसं स्यू का अन। आः झी म्हुतुइ नि, ई खइ फाये माःसां म्हुतुइ तइ जुइ, व डस्टबिन मवः तक फाइ मखु का। अन सुनां ज्वनी मखु नि, पुलिस ला नाप नापं दइ मखु नि। क्याच यात ला क्यामेरा जक खः नि। मखु ला। तर दिमागय् चाहिँ थ्व वांछ्वये मज्यू, भ्वंचुकु तिसि भ्वंचुकु नं डस्टबिन मवःक जिमिसं ल्हातय् प्वःच्वने धयागु कि ब्यागय् दुने धयागु का। ई फानाः नं प्वःचिना बरु ब्यागय् दुने तये लँय् चाहिँ वांछ्वये मखु का। व चाहिँ थन चाहिँ नेपालय् अथे मरु का। थः या धाःसा छु जुइ ले? अन जरिवाना गज्याःगु जुइ ले? जरिवाना 500 निसें 1500 तक दु। जरिवाना। नेपाली? Hong Kong dollar. Hong Kong dollar. डलर जरिवाना। जरिवाना काइ, व चाहिँ दक्व चाहिँ, 500 धइबलय् लगभग 7000। क्यामेरा थाय् थाय् गुबलें गुबलें ट्राफिक चेक भइ, छर्के चेक याइबलय् चाहिँ गुबलें गुबलें चाहिँ लाये फु का। धाःबलय् उके अनुशासनय् च्वना, अनुशासन यक्व हे। आः थन चाहिँ अन मखु का। माइक्रो छ वःसा कोचा कोच। जो जीता वो सिकन्दर, थन चाहिँ अथे जुयाच्वंगु दु का। हस्पिटलय् वंसां चिधंगु प्वाः जुयाः चाहिँ ल्हाः चाहिँ 10मिसे ल्हाः दुहां वनाच्वन दइ का। क्यू च्वने दइ मसः। क्यू च्वंसा ला काउन्टर दुने च्वंमिसं नं अःपुइ, पिने च्वंमिसं नं अःपुइ नि। छाय्धाःसा झी जनता हे भतिचा डेभलप अझ नं मजूनि। अनुशासनय् मच्वन। अनुशासनय् मरुनि अझ नं। नियमय् मन्त, नैतिकता मन्त, विभिन्न कारणं यानाः। आः नेताया ला दक्वस्यां सियास्यू, नेतातय् खँ ला छु धयाच्वनी थन ला। आः नेतात नं जिल्ला जिल्लां त्यानावइ, जिल्लां त्यानाव धाःसा ज्यू नि ला थ्व ला। जिल्लां त्यानावःपिं नेतात जिल्लाय् च्वंसा बांलाइ, डेभलप जुइ नि। मखु ला, जस्तो नुवाकोट, अन गन गन चरीकोट, गन गन त्यानावल नेतात। त्यानाः चाहिँ काठमाडौँय् झायादी अनयापिं। आः नेता काठमाडौँ वल कि नेताया श्रीमती नं काठमाडौँय् वयेमाल, मस्त नं काठमाडौँय् वयेमाल। परिवार वयेमाल, परिवार वयेमाल। आः नेता अन छगू दुर्गम थासय् नेता त्यानाः अन च्वंसा उइ लागि ला, नेताया लागि ला मोटर छगः दइ, लँ दय्केमाल, हस्पिटल दय्केमाल, उइ मस्त ब्वनेत स्कुल दय्केमाल, छगू थाय् डेभलप जुइ नि, जिगु विचारं चाहिँ। आः भयभरको नेता काठमाडौँ, काठमाडौँ ला चिधंगु थासय् ला कोचाकोच जुल। अले बाटो पुगेन धकाः लः भत्के यानाः ला मजिल नि थ्व। थुके ला आवाज उठाये यायेमाःगु खः थ्व। आः हङकङपाखे छकः वने हानं। हङकङय् चाहिँ अप्वः यानाः च्वनाच्वंपिं चाहिँ चाइनिजत दु या व्यापार व्यवसाय ल्याखं चाहिँ विदेशं वयाच्वंपिं अप्वः मनूत दु, गथे दु? व थाय् गज्याःगु खः? दक्वं मिक्स अन। इन्टरनेसनल ल्यान्ड जुलिं फुक्कं मिक्स। झी London, America, Japan, China, Hong Kong, Nepal, इन्डियनत नं यक्व दु। अप्वः अन ल्याङ्ग्वेज भाषाया ल्याखं चले जुइ, अंग्रेजी भाय् चले जुइ? इङ्ग्लिस भाय्। समग्र चाइना धाःबलय् न्ह्याथाय् वंसां चाइनिज भाय् धकाः धाइ, तर हङकङया हकय् चाहिँ आः इङ्ग्लिस। न्हापा न्हापा जिपिं वनाबलय्, जि वनागु ला दत यक्व हे, 25 वर्ष थें दयेधुंकल हङकङ च्वनागु। फर्स्ट वनाबलय् चाइनिज का न्ह्यागु, इङ्ग्लिस भाय् एकदमै कम का। आः चाहिँ थ्व अन न्यू जेनेरेसन वःगुलिं चाहिँ इङ्ग्लिस भाय् चाहिँ थू का, इमिसं चाहिँ अःपु का खँ ल्हाये चाहिँ। आः चाहिँ खँ ल्हायेत यक्व अःपु का। चाइनिज भाय् ल्हाइपिं नं यक्व संख्यात्मक ल्याखं चाहिँ 25 वर्ष न्ह्यः वनेबलय् चाहिँ क्यालकुलेटर ज्वना वनेमाः का। छुं न्याये वनेमाःबलय् चाहिँ क्यालकुलेटर तियाः चाहिँ क्यनेगु का। इमित आः चाहिँ म्वाः का इङ्ग्लिस। 25 वर्ष न्ह्यः वनेबलय् हङकङ आः गुलि भिन्न झन् झन् डेभलप। गज्याःगु कथं चाहिँ आः डेभलप धाःबलय् आः दक्वसिबय् संसारय् दक्वसिबय् तःधंगु पुल दय्कल अखन हप्ता तिनि ओपन उद्घाटन यात नि स्यू ला छिकपिन्सं नं। मकाउ, जुहाई, हङकङ जुयाः चाहिँ दय्कल। आः समुद्रय् तःधंगु समुद्रय् द्यःने झी पुल दय्‌कल दिन एभ्री डे चाहिँ डेभलप का अन चाहिँ। थन चाहिँ जिं नेपालय् चाहिँ एभ्री डे चाहिँ डेभलप चाहिँ छुं हे मखं, झन झन ल्यूने लाः का। छगू लोड सेडिङ कम जू चाहिँ खन का, उलि हे का थन नेपालय्। अन न्हियान्हिथं चाहिँ विकास चाहिँ तीव्र गतिं जुया तीव्र, एकदमै, एकदमै तीव्र गति। अनयापट्टि वातावरण, अनयापट्टि प्रदूषण, अन फोहोरयापट्टि थ्व गज्याःगु कथं व्यवस्थापन जुयाच्वंगु खने दु चाहिँ? प्रदूषण धइगु छप्ते हे दइ मखु, अन छुं हे दइ मखु। छुं हे दइ मखु। अन चाहिँ अब जस्तो झी असनय् बजार दु नि, तरकारी बजार, अन छगू तरकारी बजार दु थाय् थासय्, छगू छगू सोसाइटी भेजिटेबल मार्केट दु। तरकारी मी धुंकाः 8 बजे, 9 बजे चाहिँ पुरा व लःया ट्याङ्की वयाः चाहिँ लँ स्यू वइ का अन। सिला च्वइ। वांगु तरकारी सकसिनं बने दइ मखु का। न्हिच्छि सुथंनिसें बहनी तक तरकारी मी, तर बहनी जुइबलय् लँ सिल धाइबलय् उलि डेभलप का। छगू झी असं बजार ला गुबलें स्यू मरु नि। छाय् जनता विकसित मजू थन। आलु मिल, तरकारी ध्वगिल, अन हे भ्वाक्क वांछ्वया वनी नि। खमु जक क्वबिना यंके जुल। थःगु सामान जक यंके जुल। छाय् जनता विकसित मजू नि अझ नं। छिकपिं अन च्वनादीबलय् चाहिँ छिगु थः परिवारय् छिं गुलि प्रतिशत चाहिँ नेवाः भाय् ल्हानाच्वनादी? उपाय् नं नेवाः भाय् जक ल्हायेगु, थःगु ज्या वनीबलय्, बाइक म्यूबलय्? परिवार का धायेबलय् जि नाप ला परिवार ला काय् ला बम्बईलय् दु। काय् नं साउन्ड इन्जिनियर, फिल्म सिटी ज्या यानाच्वंगु दु काय् चाहिँ। फोनलय् खँ ल्हाइबलय् छकः निकः जिं चाहिँ नेवाः, अप्वः नं नेवाः भाय् खँ ल्हाइबलय् चाहिँ कति नेवारी बोलेको, नेपाली बोल्नुस् न मम्मी धकाः काय्‌पिन्सं म्ह्याय्‌पिन्सं नं धाः दः नं मधाः मखु। तर अप्वः यानाः जिं नेवाः भाय् खँ ल्हाये मस्तय्त नाप नं। अले श्रीमानं चाहिँ नेवाः भाय् मथू, छाय्‌धाःसा अन पिने वीरगन्जय् च्वंम्ह जुयाः चाहिँ नेवाः भाय् ल्हाइ मदी का अन चाहिँ। छि सुइलिसे ल्हायेबलय् थुलि प्र्याक्टिस यानाः थुलि ल्हानाच्वनेत ला ल्हायेगु प्र्याक्टिस नं चाहिँ अभ्यास नं दयेमाल। मखु, अन हङकङ नेवाःत यक्व दु नि, नेवाःत नापलात कि नेवाः भाषां खँ ल्हायेगु। अले थः चाहिँ नेपालय् फोन याइबलय् मांबापिं नाप नेवाः भाय्, किजापिं फुक्क नाप नेवाः भाय् खँ ल्हायेगु। उलि भाय् मानाच्वन नि, नसा ला कन्फ्युज जुइ नि। आः दकलय् लिपा चाहिँ गु हङकङयापट्टि समाज, नेवाः समाज व थनयापट्टि नेवाः समाजया विषयय् तुलनात्मक रूपं चाहिँ आः थ्व थ्व याःसा जि हङकङपाखें चाहिँ सोचे यायेबलय् थ्व थ्व नेवाःतय्सं यायेमाः, हङकङया निंतिं नेवाःतय्सं, काठमाडौंया नेवाःतय्सं थ्व थ्व चिज जिमित बीमाः धकाः छु छु धयादी? जिमिसं ला थन सय्‌का यंकेगु खः, मखु ला, थन काठमाडौंय् छु छु जुयाच्वंगु का यानाच्वनागु हे दु। व हे हिसाबं चाहिँ जिं थन नं धयादी, काठमाडौंय् च्वंपिन्सं नं भाय् म्वाके माल, संस्कार म्वाके माल, थःगु भेषभूषा म्वाके माल। आः थन नं जिमिसं यंकेगु व हे खः, थन म्वाःसा जिमिसं उखे म्वाका तये फः। आः थन हे लोप जूसा ला जिमिसं उखे गुलि तक म्वाका तये फइ हे मखु नि। छि थन थ्यंक झायादिल, हङकङया विषयलय् अन च्वंपिं नेवाः समाजनिसें कयाः नेवाःतय्गु संस्कृति व चाहिँ छि अन च्वनाः नं थनयापट्टि चिन्ता कयागु चाहिँ मनन यानाः अन च्वंपिन्सं च्यूताः कयाच्वनादीगु प्रसंगयात कयाः थुलिमछि खँ कनादिल। छि थन थ्यंक झायादिल, छितः यक्व यक्व सुभाय्। ज्वजलपा। हजुर, ज्वजलपा। थन दन छगू निगू शब्द थन धायेगु मौका बियादिल। छितः नं यक्व यक्व धन्यवाद। सुभाय् दु। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया न्‍याता त्‍याः ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवाः।